देखे, सुथरी ढाल संभाल लिए काम नै, उनके कोई ना है करणिया। अर तेरे भाई का तन्नै बेरा हो कितना भोळा है, जो जिस बळ कहेगा वो उसे बळ मान्या जागा। वो भाई खातर जाणा पड़ रह्या है मन्नै, ना तो मैं टाल भी कर दूँ। पर वो ही बात सै, भतीजा ए हो रह्या सै, मेरे तो एक घरवासे की चिंता फालतू लाग रही सै। दोनों काम हो गए, उठै तो भतीजा भी हो रह्या अर ब्याह भी सै। काम तो दोनों सै, ये वो ही बात है, कौन से तो करूँगी अर कौन से ना करूँगी। अर आड़े की चिंता न्यारी पड़ी रहेगी मेरे तै। ये बहुआं नै छोड़ के भी अच्छा कोना लागता जाणा। उरै की क्यों भड़क ले, उरा ये बाळक आप संभाल देंगे। अर वो तो मेरे गैल पड़ रह्या है कि तू आ जा जीजा। मखा भाई मेरे बस की कोन्या इब, मैं उस दाणे दूणे पैर में पड़े हैं संगवा के, अर ब्याह का टाइम आ जाएगा, जलवाड़ा तू करवा दिए इतना। सारी चिंता तो आड़े की ए सै, जलवे का तो फिर चाल पड़ो। बाळक, ये बाळक का छोड़ दो, बाळक दोनों कर लेंगे बाळक। इतने दाणे दूणे तो भीतर गिरवा आऊंगा ना, फिर ये दाणे दूणे भी पड़े रह जाएंगे। फिर छोड़ के तो आ जाओ आप, ये मैं एकली धक्के खाती जाऊंगी बस तो में। सीधी बस जाएगी उरे तै, अगले तन्नै कोई बस बदलनी किते, अगर पैदल चालना सै। हमेशा टलता आया। तन्नै नू बता दे, कितने साल हो लिए उड़ै जाए, हैं? हर बार बुलाऊं, हर बार के मन्नै के अड्डा सड्डा ला दे है। क्यों, तन्नै अच्छा कोनी लागता के मेरा घरवासा वो, मेरा पीहर हो? तो कहण तो लाग रह्या, ब्याह में आ जाऊंगा, इब ये जलवा जलवा मेरा उठै के काम सै बता? हाँ, ब्याह नै संगवा ल्यूंगा मैं आके। तू जिसा सै ना, मैं अच्छी दाऊं जाणू हूँ। तू ब्याह में भी के माना के माल सेट लाओगा। मेरे नू समझ में नहीं आती, तू क्यां ती कट्टा सै, तू क्यां ती कोनी जाणता। कहवै कहवै है, मैं ब्याह में पहुंच जाऊंगा। जड़ै यार नै नू कह दी ना तेरे ती, अक ना आड़ै खड़ा होणा है, तू मेरे पीहर नै छोड़ देगा, वो यारां धोरै पहला जागा। अरे कह तो दी, मैं भी जाणू सूं उठै की सिचुएशन के सै, मैं आप आ ल्यूंगा ब्याह तै पहले, संगवा दूंगा सारे ब्याह नै। संगवा दे तो बढ़िया है, तेरी बड़ाई सै, मेरी कोन्या, तेरी सै इज्जत। हाँ तो किमे उठै तन्नै काम की जरूरत हो तो बता दिए रे, वाह, किमे पैसे दे ली, पूछ लिए उसतै, ले जाइए ना, मैं ले आऊंगा ब्याह में। उसती तो बूझ लूंगी, मेरे ते दिया है कोटेक्शन ना, नू नू कह, जा, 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 जा। हैं, भाड़ा भी नहीं दिया तन्नै मेरे ती। तो ले जाइए और के तन्नै सूखी ताड़ूंगा। कुछ ना बेरा तेरा, उरां परां टरक गया तो। किमे चीज चाज उसके, चल चाचे के भी ले जाइए, कदे उसकी टाल कर दे। सारे के लेकर जाऊंगी। हाँ, चल, मैं दे दूंगा पैसे तो। चल। आए, ए हरामजादी, कड़ै मरगी? ये जणू गोडे टूट रहे सैं। हाँ माँ। माँ की बच्ची, तड़के तै सांझ ताईं रंडी रोणे रोई जागी पड़ी भीतर, हैं? के जाण करके छोड़े, ये का जन और खागी के? माँ, आसंग कोना मेरी, 4 दिन हो गए बुखार चढ़े है। हाँ, आसंग तेरी कोन्या, छोरा मेरा गया सै, हैं? तेरी क्यां ना होती आसंग? काम करणा दिखै सै, ये के करके छोड़ेगी? कदे उस कूणा में बैठ के रो सै, कदे उसमें रो सै, ये मन्नै खागी के? माँ, काम करने के मैं नाटू हूँ, कर लूंगी। अर थारे तै कहते भी कई दिन हो गए, मन्नै दवाई ल्या के तो दे दो। क्यों? बिजली पड़ी तेरे ऊपर, हैं? क्यां की दवाई ल्या के दे दूं तन्नै? तै क्यों ना मरगी? माँ, मेरा बस चाले है ना, तो मैं तेरे बेटे का किमे ना होण दूँ। मेरी भी उम्र उनके लगा दूँ। ओहो, बात तो बड़ी ज्ञान की कह है, हैं? शर्म तो कोन तेरे चेहरे पे, है बेशर्म लुगाई। जिस दिन तै बड़ी थी ना इस घर में, म्हारे ओले ओले लागे सैं। माँ, क्यां खातर झूठ बोलो हो? मेरे तो आए पाछे थारे घर में कदे कोई नुकसान कोनी होया था। अर मरणा जीणा के किसे के हाथ में बात हो है? के कह है? नुकसान कोनी होया था? तेरे भाई कोनी मरे ना, तेरा बाप कोनी मरया, तेरे घर के मर रहे हैं रे, हैं? मेरा छोरा क्यों मरया? ये सारी तेरी करामात सै, दुष्टनी सै दुष्टनी। अर मन्नै तड़के पहली घर तै बाहर लिकड़ दे, सारी गाल की लुगाई टोकै सै, बोला इस रांड का मुंह माथा दिख जा ना, तो बोला म्हारे सारा दिन खराब जा सै, पर तू नहीं मानै। माँ, भगवान ने जिसकी जितनी उम्र लिख राखी है, वो उतनी उम्र काटेगा। मेरे हाथ बात कोनी थी, ना मैं के विधवा होकर राजी थी। एक लुगाई कदे न्यू कोना चाहती कि उसके मांग उजड़ जा। 2000 साल तै जीवेगी, तेरे सांस आच्छे घाल राखे राम ने, तै कोनी हालै इस राम तै। अर कद वो दिन आओगा, अक तू मर जा। मैंने कहा, रोना बंद कर दे, इस घर में जब तन्नै एक भी आंसू काढ़ा ना, तेरा जी काढ़ दूंगी, समझ गई? हर सवेरे तड़के ही उठ गई एक साथ, गेट बाहर खोल के ना, और जब घेर में गई, प्लाट में गई, या किसी लुगाई ने मेरे आगे नू शिकायत कर दी, हाँ, उसका थोबड़ा मन्नै दिख गया, माँ। तो छन्नी बना दूंगी तेरी नू बुरटे छोटे छोटे। जाके काम ना करूं तो तम कोनी जीण द्यो, और घर ते बाहर लिकड़ ल्यूं तो लुगाई कोनी जीण देवे। के एक विधवा का कोई जीणा ही कोनी होता? 4 बजे लिकड़ जा कर बखत तै, कोई ना उठे इतने, हैं? तन्नै जरूरी सै के तड़कै पहली मुंह माथा दिखाणा यो, यो भूंडा थोबड़ा? ठीक सै। गली में कोई मन्नै नी बोलण देंदा, इसी मनहूस आई थी, हैं? घर में मेरा जीणा मुश्किल हो रहा सै, ऊपर तै तेरे ये टेस हुए। माणस अर माणस की बीच सै ना, बुरा ना बोले, खां कोनी तन्नै। आगी समझ में? इतने कदे की खा ल्यूं, इसी डाकण होंदी तो तू, अर इतनी डरदी तो मेरे तै, फांसी फूसी खा लेंदी, गोली खा लेंदी। माँ, अपने आप पे झांक के देख, बाबू कोनी, के तमने बाबू के किमे कर दिया? तो बोलेगी, हैं? तेरी इतनी हिम्मत है, इतनी बड़ी जीभ तेरी। खबरदार सै, मेरे घर के बारे में तो तन्नै एक भी लफ्ज काढ़े तो मर जा तेरे। हरामजादी। रो ले, तेरी माँ रांड मरगी। एक बात तो सै स्याणी, बेरा ना दुनिया क्यूकर बहू की गुलाम बण जा, मेरे पै तो कोनी बण्या जा। देख तू मेरी कितनी मानै सै अर कितनी केयर करै सै, अर मेरा भी तो फर्ज है तेरी केयर करणा। देख तेरे पां भड़कण लाग रहे थे, तो मैं दाबण लाग रहा हूँ, सारे दिन काम करै, मेरा तो या टेंशन हो ही रही तेरी। और के, थमनै बेरा है कितना काम करया है मन्नै? तड़के की ना मेरे काम गिणवाऊं? देख, अरे, गिणवा देख, तो मेरी बात तो सुण ले। देख, बता, तू मेरी बात ना काट्या कर, मेरा गुस्सा उठ जा है। और कोई ना, तो बता दे। देख, मैं उठी, तेरी माँ नै चाय बणा के ना रसोई में धर दी, मेरे तै चाय ना थी। मैं उठ के ना रसोई में गई। अरे माँ, मन्नै कितनी बार समझा राखी, माँ चाय पकड़ा जाया कर, के बता के तेरे जोर पड़ै सै, पाल आंडे हो माँ के। हैं, मैं रसोई में गई, हाँ। मन्नै चा ली, फिर उल्टी आई, अड़ै बैठ के चा पीणे लागी थी, इतने में नू बोली, "बेटी, परांठे ले जा," अड़ै देण नी आई। माँ नै तो भाई छाती भर राखी सै जमा ए, हैं? शर्म लिहाज होया करै, पर इनका कौन? मैं बीमार थी, पर मैं बीमारी में भी गई, मैं परांठे लेके आई, अर बीच रास्ते में बाबू नै टोक दी, "बेटी, बिस्कुट ले जा।" देण नी आया कोई सा, मैं खुद ल्याई, खुद ठाया, खुद खाया अर खुद ए पिया। इतना दुख है, इतना काम करा मन्नै। सारे दिन की काम का लागी रह, पर इननै कोनी दिखै, बता। अरे किमे चाय पाणी का भी सुख होया करै, पर ना, तन्नै तो नौकरानी समझ रहे हैं अर अपणा अपणा महाराजा और महारानी समझ रहे हैं, अर कित्ते तै कोनी। या तो स्याणा कुछ भी कोन्या। और बता दूं बात, बाजार में जा रहे थे काल हम, मैं, माँ, तेरा भाई, हम सारे जने, जब थम ड्यूटी पर चले गए थे। बेरा के करा, मन्नै 5000 का लहंगा पसंद आया था, कोनी दवाया मेरे ती। नू बोली, "ना बेटी, यो नी, यो ले जो 6000 का।" मन्नै ना पसंद 6000 आला, मैं तो 5000 का ल्यूंगी ना। फिर मन्नै 5-5 हजार के दो पसंद आ गए, कोन्या दवाए, सीधा रपिये गेर दिए मेरे अकाउंट में। मैं तो को ल्यूं ना रपिये, मन्नै तो उल्टे गेर दिए रपिये। फिर बाबू वो लहंगा ले आया, फिर के था, फिर तो मेरा मन उतर लिया। फिर मैंने वो लहंगा पहरा ही कोन्या। फिर के मैं वो लहंगा पहरूंगी? जो मैं एक बार मेरे तै नाट गया, मेरा जी उतर गया। इब मन्नै वो पसंद कोन्या, इब मन्नै कोई सा और पसंद था। स्याणी, तू एक काम कर, मेरे गेल चाल्या कर ना, उड़ै मेरे धोरै फोन कर दे, मैं रपिये गेर दियूं, अर तन्नै जो पसंद आवै ना, वा चीज लिया कर, महंगी सस्ती मत देख्या कर। फिर रपिये तो मेरे धोरै थे, वो 50,000 पड़े थे अकाउंट में, पर मेरा तो नुए था ना, अक माँ बाबू नै आगे राखूं, उनकी इज्जत बढ़ाऊं। इब दुकान में उनतै कह दी, मन्नै तो कर दो बिल बाल जो है, मन्नै तो नुए दिखाणा था इननै के हाथ में चौधर सै। कोई बात ना, तू घणी ना बोल ले, पहले थक रही सै, सारा दिन काम करा, रात संगू कोनी, टेंशन ना ले तू, हैं? तू आराम कर अगर बस। अरे सुन, एसी मंगवा दी आज, एसी लगवा दूंगा, फिर तन्नै टेंशन लेण की जरूरत कोनी। ये गर्मी में भीतर आवै सै ना तू, पसीना तो तेरा सूखै कोनी, भीजणा में। एसी लगवा दूंगा ना, तो बढ़िया आराम करेगी तू। तो नू करियो, एसी के है ना, चार पांच जोड़ी सैल एक्स्ट्रा में आड़ै धरवा दियो, कदे वे खराब हो जा, मन्नै उठ के दुकान ते ही कोई बालक देखणा पड़ै, भाई म्हारा। अरे, वो तो रिमोट के आवै सै, अर रिमोट भी इबकी बार चार्जिंग आला ले आऊंगा। ठीक सै, सैल घालण की जरूरत है कोनी। उठण की तो जरूरत नहीं है ना, हाँ, हाँ, आड़ै खटका दबाओगी, एसी चल लेगी। चल जाओगे। और टेंशन ना ले तू, इब यो अपणा कमरा है ना, शिमला बरगा हो जाएगा ना, बर्फ की ढाल ठंडा। फिर आपां नै गर्मी लागै ही कोनी गी। मन्नै तो तेरी चिंता खाई जा है बस, और किमे कोनी। ड्यूटी पर भी जाऊँ ना, जिब भी तेरी चिंता रहै, बेरा ना के करदी होगी, हैं, कितना काम करदी होगी, रोटी खाई सै के ना खाई है, दवाई ली सै के ना ली सै। आज तो मैंने सवेरे की ना रोटी ही कोनी खाई। क्या तर? सवेरे तो बस तो थोड़ी सी दो तीन कोपड़ी के दो चार परांठे खाए थे, उसके बाद ब्रेड का हलवा बना के दे दिया था माँ ने, वो भी बस एक के प्लेट खाया, जी ए ना मान्या मेरा खाण खातर। और फिर भी रहा है, वो आ गया नूडल वाला, वो चाउमीन, चाउमीन सी बना के दी। बस ए लो दो प्लेट वह खाए थे। मेरा जी ना करा, मेरा है ना पेट अजीब सा हो गया। अरे तो रोटियां बिना के काम चालै सै, एक आधी रोटी तो खावै रे। नाज का पुतला हो इंसान, अर नाज ए ना खावैगा तो फिर कुकर जीवैगा? जिब्बे तू बीमार हो ज्या है, खावै ही कोनी, जमा ए कुच्चर है तू भी खाण पीण में। न्यू तो फिर मन्नै है ना पाछै चार रोटी खाई तो थी, पर मैं खाणी के खाणी है, थमनै बेरा तो है मेरा। भीतरला मानै ना है, किमे कोनी भावै अर किमे अच्छा कोनी लागै। के खाया है बता? तो टेंशन ना ले, मैं तेरी खातर है ना पिज्जा बनवा ल्याऊं। बढ़िया सा, हाँ। स्वीट कॉर्न वाला लेके आइयो, और एक मिक्स वेज ले आइयो, एक मार्जिटो वाला ले आइयो, एक चीज वाला ले आइयो, और एक ओनियन वाला ले आइयो, और एक मिक्स ले आइयो। बस? हाँ। और मन्नै बता दिए, तेरी याद मैं आवे तो। डाइट पे हूँ। डाइट पे ना रहवै तू। मंजीता, हाय मंजीता, मैं तळै रुक्के मारूं। फिर थारे पड़ोस में ताई बथेरी बैठी थी, वा बोली, बोले, "बेबे, ऊपर पाओगी, ऊपर कानी रहा करै उडाणी।" हाँ। क्या हो गया है? ली पहला करण आई थी। ना बैरण, रोण लाग रही है तू तो। के बात होगी? कुछ ना, जब भगवान नै रोण के दिन ल्या दिए, तो कौण है हंसाण आळा? ए जीजी, ये पुराणी बातां नै रोज कुरेद कुरेद के जै नई करेगी ना, तो ये घाव रे तेरे ही होवेंगे अर तन्नै ही दुख देवेंगे। देख, जो हो लिया ना, उसनै हम नहीं बदल सकते, पर जो होण आळा है ना, वो म्हारे हाथ में हो है, उसनै हम अपणे तरीके तै राख सकां हां। वो हाथ में जब हो है, जब परिवार बढ़िया मिल रहा हो, साथ देता हो और पाछली बात याद ना आण देता हो। मेरी तो सासू इसी है, रोज उन जख्मां नै कुरेदै है। ये आप परली बूढ़ली बेबे सारी होया इसी करया करती। कोई छिद्दी माड़ी सी है जो बहुआं का दुख दर्द समझ सकै है, उनकी तकलीफ नै अपणी मान सकै है। बाकी तो बाणे एक ए थाली के चट्टे बट्टे हैं, हैं? हम भी 70 बार समझावां हां, मखा ताई, तेरे घर में एक बहू ए तो है, हैं? उसकै दुख पड़ रहा है, तेरा बेटा गया तो लोग उसका भी गया है, तो उसकी कदर करया कर। पर बाण म्हारै सर हो ज्या है, न्यू कह के तम ना जाणती, मन्नै बेरा है। ओड़ लुगाई नै के तो हम कह दिया, जी तो म्हारा भतेरा बळै है, पर हाथ बंध रहे हैं, कुछ कर ना सकते। जीजी, बात तो तेरी भी सही है। जब वा घर क्यां के समझाए तै ना मानी, तो बावळी तेरी कित मानै है? अर इतनी तो उसनै खुद तै देखणी चाहिए, उसनै किम्मे कोनी दिखता। ऊपर तै वा तो इसे ताने मारै है कि तू मेरे बेटे नै खागी। आई, न्यू बता, अपणे लोग नै खा के कौण राजी होवै है? मन्नै बेरा है, मैं जो किमे थी उस्से के सहारे थी। मंजीता, 100 बातां की एक बात है, मरणिया तो ब्याने सर मरया करै, अर दुखी करणिया ब्याने सर दुखी करया करै। बाकी जो अपणी किस्मत में ऊपर आळा लिख दे है ना, हो वो ही है। बस आप न्यू सोच ल्या, फलाणा चल्या गया हमनै छोड़ के, ढकड़ा हमनै दुखी करै है। अर बेबे, देख, मेरा तो यो ही मानना है, अगर भगवान ऊपर बैठा है ना, सारे बाळक उसके बरोबर सैं। एक रास्ता जब वो बंद करै है ना, तो दूसरा खोलै भी है, अर तेरा भी दूसरा रास्ता जरूर खोलैगा। जीजी, मेरे तो सारे ही बंद कर राखे हैं, अर मन्नै तो इब उम्मीद भी ना रही कि मेरा कोई रास्ता खुलैगा। ना ए, न्यू क्यूं बोलै सै बाण, तेरे नाम का के राम सो लिया, न्यू ना होया करै। कोई ना, तू बता के काम आई थी? एक काम के आई थी, वो सूट सिमवाया था ये भतेरे आळी बहू पै, अर उसकी बेबे कोना बढ़िया सिम्या, मैं तो आज ठा ल्याई, कहा सुणी और होगी। तू मशीन घाल्या करै, मखा फिटिंग आड़ै करवा ल्यूं, बैरण सारा एक सार सीम कै धर राख्या सै। कर दूंगी ठीक, मन्नै नेत दे जा, चल। चल आ जा नीचे फिर, एकली ना बैठी रह के, मेरे कानी आ जाया कर घड़ी दो घड़ी बैरण, टाइम पास हो जा। तेरे कानी आ गई ना, तो चार गाल और देगी। ये गाल तो उसनै न्यू भी देणी है। राम राम भाभी। हाँ, राम राम। ओ, ठीक सो? हाँ, ठीक तो के सां, तन्नै के बेरा कोन्या के? भाभी, बेरा तो मन्नै सारा सै, फिर किमे तू ही समझ जा। समझ रहे सां, और के समझांगे इसतै फालतू? कित समझ रही है? के कर दिया मन्नै समझाणा? और के करा इसतै फालतू? बात के सै वा बता। अच्छा। मेरी हिम्मत कोनी इतनी बोलण की। तेरी हिम्मत मेरे गेल ही कोनी, उस बहू गेल तो बहुत सै। के उस बहू का मैं सूए का डोम सूं, अक बुड़के भरूं सूं? भाभी, तन्नै सारा बेरा है, तू के कर रही है? डर ले उस मालिक तै। अरे, पहली बात दुखी लुगाई है। वा डरी थी मालिक तै, हैं? जीमगी मेरे बेटे नै। या तेरी छोटी सोच सै। अरे, गलती के उसकी? तो किसकी सै गलती? इंसान के चाहे किम्मे कोनी होया करै, जो मालिक चाहवै ना, वाए बण्या करै। हाँ, मालिक याए चाहवै था, तेरे आळी रहण दे ले। एक बात बता, या बात मैं तन्नै कहूँ तो तू मेरे भाई नै खागी? मन्नै के मारया सै? तो इसनै के मारया सै? इसका तो चांदड़ी का पाँ फेर ए खराब था। भाभी, मैं तन्नै कहूँ, अभी परिवार के हैं, घर के हैं, ये काम अच्छे कोनी, रहण दिया करै। के करूँ? दाऊं राखण लाग रही, दाऊं रोटी खुआण लाग रही, लत्ते देण लाग रही, पहरण नै। बता क्यां की कमी सै घर में, हैं? दुनिया कै आगै रोंदी हांडै सै, तेरे आगै भी दो आंसू बुहा दिए होंगे उसने। ए भाभी, किसी बात करे है, मैं कागसरा लागूं उसका, मेरे आगै आवैगी वा? वा बेशरम सै, वा के बेरा किसकै आगै बात करण लाग ज्या। अर वा तो दुखी घणी सै ना, सब नै दुखिया लागै सै, मेरा दुख तो किसे नै ना दिखदा। भाभी, नू कहा करै, गोली का घा भर जा, लेकिन बोली का ना भरया करै। तू उस पै बोले इसे मारण लाग रही है। और मैं तो तलवार ले रही हूँ और रोज चलाऊं सूं, बंदूक ले रही सूं एक। मेरे धोरै धरे सैं वो गंडासे गंडूसे, के के कहा करै, मन्नै तो नाम भी ना बेरा उनका। मेरी बात सुण, मैं तो न्यूए कहण आया सूं, घणी ऊपरा तली ना होया कर बहू गेली, तेरी बेटी है, दाऊं राख ले, काल नै किमे घटना घट गई ना, तो तन्नै महंगी पड़ जाएगी। बेटी तो बेटी ही हो सै, बहू कदे बेटी ना बणे, चाहे कितना ही बढ़िया कर ले उनकी खातर। देख, होगी ना वा बात, भला बेटी सबकी सूधी अर बहू सबकी खोटी, अर माँ सबकी सूधी अर सासू सबकी खोटी। हाँ, तो फिर या तो सही। हाँ, तो बता दी, जै तेरी बेटी होंदी ना, तो तन्नै बेरा पड़ जांदा। मैं न्यू कहूँ सूं, देख मेरा दुखै सै सिर, अर फालतू बात करे मत ना, तेरे घरां चल्या जा, हाथ जुड़वा ले। भाभी, मैं घरां चला जाऊंगा, लेकिन थोड़ा गौर कर ले बात के ऊपर। गाम में रहणा हमनै, परिवार के हाँ। हाँ, कर लूंगी, जा। मन्नै लागै सै, वा थारे घरां जा जा बैठण लाग्गी। अर मेरे आली देवराणी नै लाग्गी होगी किमे किमे कहण नै, वा देवराणी तन्नै कहण दी होगी। मन्नै बेरा सै, जणी जणी कै आगै रोंदी हांडी जा सै, छोटे बड्डे कोए हो, उसे कै आगै आंसू बुहा दे सै, अर मेरी दो चार चुगली कर दे सै, सारा गाम कै जच जा सै। देख भाभी, गाम का मन्नै बेरा कोनी, म्हारै वो दो बहू सैं, कदे कदे उनकै धोरै चली जा है वा। हाँ, या ए तो बात सै, थारे घर ना जा सै वा, थारे घर ना जा, उन बहुआं आगै ये बात, अर फेर तू बढ़ा चढ़ा कै नै, बढ़ा चढ़ा कै नै, अर उरै गया इन बातां नै चढ़ा के। अर मेरी बात सुण, थारे घर ताईं ए सीमित रहा करो, अर म्हारी बहू थारे घर नै आवै ना, धक्के मार के काढ दिया करो चाहे बाहर। देख, उम्र देख तेरी, 70 साल की हो रही सै, और तू बोलण के लाग रही है। अरे चल्या जा, क्यों दिमाग खराब करे सै? चल जाऊंगा मैं तो, अपणा अक्ल सुधार ले। सुधर रही है मेरी तो। शर्म को आवै ना, तू कोनी देखा कदे, तू भी बहू बन के आई थी। शर्म तो तमनै आणी चाहिए, लोगां घरां हांडो झांक दे, थारा ढूंढ कोनी बळ गया थारा ढूंढ। ना तू तड़ तड़कै आ जा सारे। भाभी, राम राम। देवर, राम राम तो ठीक सै, पर कई दिनां तै देखण लाग रही हूँ, मैं जित जाऊँ आऊँ हूँ ना, मेरे गैल गैल रहवै है, के बात सै? भाभी, बात तो कुछ कोनी, सच बताऊं तो मैं थारे तै प्यार करण लग गया हूँ। रविंदर, के बोलण लाग रहा है? थारे बड्डे भाई की बहू हूँ मैं। तो भाभी, मानूं हूँ, लेकिन देख, थारे कर्म, भाई तो चला गया ऊपर, अर आड़ै छोड़ गया इसकै धोरै। देख रविंदर, ताई थारे तै कितना परेशान राखै, मन्नै खूब बेरा है। मेरे जिसे कर्म हैं ना, मैं उन कर्मां में कती राजी हूँ। मैं ना चाहती कि मैं दूसरा कोई इसा कदम उठाऊं जिसतै मेरी इज्जत कती माटी में मिल जा। तेरी ताई मन्नै पहलां ए कोन्या जीण देती। वा ए तो कहूँ भाभी, वा मार करेगी तेरे ताईं, अर मन्नै बेरा खून के आंसू रोवां हम। मार करेगी ना तो मार लेण दे। भाभी, मैं कोनी देख सकता। काम करण तै बढ़िया तो मेरा मरणा बढ़िया है। भाभी, मैं जी थारे तै अपनाण नै तैयार सूं, कसम तै। मैं हाथ जोड़ूं, तू अपनाणा तैयार है, पर मैं ऐसा कुछ भी ना चाहती। भाभी, तू चिंता ना कर, सब कुछ मैं संभालूंगा। म्हारे घरक्यां नै भी मनाऊंगा, थारे घरक्यां नै भी मनाऊंगा। मैं थारा जीवन साथी बनना चाहूँ, साफ बात है। ये बात फिल्मां में अच्छे लाग्या करै, रियल जिंदगी में ऐसा कुछ ना हो सकता। भाभी, कोई भी फिल्म हो, किसी न किसी जिंदगी तै उठा के बनावैं हैं। देख, तेरे ऊपर बस भूत सवार है, तो मैं न्यू चाहूँ तू घर नै चला जा। कोई भी एक विधवा नै नहीं अपना सकता। भाभी, मैं अपनाऊंगा, अर जे तन्नै ना करी है ना, तो कसम तै मर जाऊंगा मैं। आत्महत्या कर लूंगा, लेकिन थारे ताईं इस दुख के घेरे में नहीं देख सकता। रविंदर, के बोलण लाग रहा है? चल भाभी, एक काम कर, तू मेरी आँखां में आँख मिला कै न्यू कह दे, मैं तन्नै अच्छा कोनी लागता। भाभी, जे मैं तन्नै अच्छा नहीं लागूं ना, तो तम उसे दिन टोक देंदे, जिस दिन तमनै न्यू बेरा पाट्या मैं थारा पीछा करूँ हूँ। जाणू हूँ कि तू भी थोड़ा बहुत मेरे तै प्यार जरूर करै है। रविंदर, देख, मैं इब भी तन्नै समझाऊँ हूँ कि इन चीजां में कुछ ना धरा है। भाभी, पक्का वादा है, जिंदगी भर सही साथ निभाऊंगा, कदे दुख ना आण दूं, और घणा टाइम ना लगाऊं, मैं आज लेके जाऊंगा थामी नै। कोई ना, थामी नै मेरा विश्वास ना है ना, तो इब्बे चालो। रवि। काजल, मींह आण नै हो रहा, तावली आ जा। भाभी। हाँ? भाई, भाभी। यो। मंजीता? क्या है यो? क्या कर लिया ये? हाँ भाभी। ए, जुग जुग। दांत रे ना काढ़े, गुद्दी तले मारूंगी। मन्नै बता तो देंदा कम तै कम, हैं? ये लतड़े दाऊ पहर के चल्या जा रे, हम भी चाल पड़ते गेली। अरे किसी बात करो तम दोनों जने, देखियो, देवर जी तन्ने के करे है? भाभी, तन्ने थोड़ी बहुत शर्म आई सै कोनी आई? के काम कर दिया तन्ने यो? राहुल, इब अपने बालक सै, बढ़िया लागे सै, तू भाभी की ढाल के है। यो ब्याह ल्याया तो, और बढ़िया करे, मैं तन्ने कहूँ सूं, किसे का सहारा बण्या कर। यो ही काम करना था कि पड़ोस ताई, घणे जुल्म सह लिए इसने, इसका हाथ लगाने की जरूरत ना है। आज तो मेरी बहू है। अच्छा? हाँ। यो ही चाहो थे कि तुम, हैं? घर का बालक गलत कदम ठावै है ना, तो उसकी वजह घर के बड्डे होया करें। हाँ। तेरा जीण दिया कदे? थारा सारा किस मुंह तै बोला तू आज? म्हारा ढूंढ उजाड़ ना पाया। उजड़ रहा था तेरा ढूंढ, तो तन्ने अपने हाथी उजाड़ा है। पहले तो तेरी आए तेरी औलाद ने खागी, हैं? इब तेरी आए इसके पीछे पड़ रही थी। ठुआ दिया होगा यो कदम है, ठुआ दिया होगा। हाँ, मन्ने क्यों ठुआ दिया? अरे अपनी बेटी समझ कर रखती इसने गला लगा के। पहली बार बहू घर में आई है। इन्हें लिकड़न दे पहले, लिकड़ बाहर कर। और दोबारा मुंह ना कर लिए और ना टांगें काट दूंगी, देख ले। भाभी, जैसे। भाभी, भाई, देखो, गलती मान ली। देख, मैं तो नू ही कहूंगी, बेशक मन्ने तेरी सासू है ना, नू भेजी हो, पर एक बात बताऊं, जे तम इसा कुछ कदम ठाओ थे, तो हमने बतांदे, घर के बड्डे बैठते, फिर कोई फैसला लेंदे। यो के करया तमने? अरे, इज्जत बचने की बजाय खराब कर ली तमने, जिंदगी भर का दाग लग गया यो। भाभी। कुणबा में ना देवरां के बैठा दिया करें भाभियां ने, अगर उनका धणी ना हो तो, पर वे बड्डे इकट्ठे होके इज्जत तै बैठाया करें, ठीक सै, नू ना करया करें। इनके घर क्यां ने बुला लेंगे और अपना भी ताजा चल। करना ही पड़ेगा पिन तो। चलो भीतर, चलो, ये दुनिया तमाशा देखण ने खड़ी। भाई, जल्दबाजी में फैसला लेना पड़ेगा। कोई बात नहीं।